हयात पिताफ़ी BHU हयात पिताफ़ी PPHI तरफ़ां लेबोरेटरी अल्ट्रासाउंड मशीन हणण जो ऐलान करे छॾियो। उन मौके ते PPHI जे ऑफिसर यार मोहम्मद जुणेजो, मोहम्मद इब्राहिम चांडियो, डॉक्टर सिजाद महर जो पिताफ़ी जे शहर जे अॻवाननि गुलसन मीराणी, राजा दायो, ॾाॾू बोज़दार ऐं ॿियनि सां मीटिंग करे वरिती आहे। फेब्रुवरी में इफ़्तिताह करण जो पिणु वचन कयो वियो आहे। PPHI जे अस्पताल लाइ अहिड़ी मशीनरियूं मिलण ते संदसि इलाइक़े वासियुनि में ख़ुशीअ जी लहर वधी वई। PPHI मैनेजमेंट तरफ़ां अल्ट्रासाउंड मशीन ख़रीद करे रखी वई आहे, जंहिं जो अॻिले महीने में बाक़ाइदगी सां इफ़्तिताह कयो वेंदो। जीअं पुठिते पयल इलाइक़े में जेके बि डिलीवरी सेंटर आहिनि उन्हनि खे तरजीह ॾेई उते अल्ट्रासाउंड लेबोरेटरियुनि जूं मशीनूं फराहम कयूं, जीअं ॻोढ़हार औरत खे डिलीवरी में का बि परेशानी न थिए। ऐं इलाइक़े वासियुनि खे घुर्जे त असां सां पूरो ताउन कनि। ॿिए पासे BHU इंचार्ज डॉक्टर अजीत कुमार ॿुधायो त असांजे BHU हयात पिताफ़ी जो सालाना कारकर्दगी 29,750 OPD आहे, जेका बहितरीन नमूने सां हली रही आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ संदा रहो फास्ट